त संगवारी हो, अइसे खोदर खोदर के पैरा सकेलथन, बने खोदर के देखन, मुसवा घलो मिल जाही, मार के खा लेबो साले ला। ये देखो संगवारी हो, हमर घर के फूल कैसे बने बढ़िया मस्त फूले नहीं, रगबिग रगबिग। ये लाल वाला दसमत फूल, ये दे, ये दे। अब हमर धान ला देख संगवारी हो, ये दे कतका कन होए हे, यहाँ दे, ये एक टराली, दू टराली, कोन जनी के टराली, वो कथों गा मैं तो, अरे दाद रे, अतकन धान, ये दे भारी अकन होए हे, तइसे लागथे, गाड़ी लेवा जही, अइसे लागथे, अतका धान में ये दे गाड़ी लेना हे, कैसे संगवारी हो, मजा आ गे नहीं। अब अइसे खोदर खोदर के फेर पैरा सकेलथन, लौठी म कोचक कोचक के मुसवा रही तेला भदा भद छरबो, है ना जी। आज संगवारी हो, छोटे छोटे हुंडी बना लेथन, ओकर बाद सब पैरा सकेलना हे संगवारी मन। एके झन हावों, कोनो नहीं आज संगवारी नहीं हे, आज एके झन पैरा सकेलत हन संगवारी हो। बने रहा वीडियो में, त लाइक सब्सक्राइब तो बनथे। अउ ये दे फेर मोर नवा स्टाइल पुष्पराज में, वो कथों गा मैं तो अब नया वाला फेर ये दे स्टाइल में बनात हों। फेर पैरा सकेल लेथन थोकन, अउ फेर एक कन डांस कर लेथन, ओ कथों गा मैं तो। कोनो नहीं आत का पाछू डहान देख, या, यहाँ काकी घलो आ गे। कहू अच्छा अच्छा बेरा में इही डहान आ जाथे, मोला नाचे के बर अच्छा लागे नहीं, लाज लागथे। दे कोन ए एती अउ आ गे। ओ कथों गा मैं तो जल्दी जल्दी सकेल गा, कोई कोई आ जाथे, बने नहीं, अच्छा नहीं लागे। चल जी कैमरामैन एती घुमा जी। हाँ, ये वाला लौठी ल अइसे कर लेथों। हाँ, अच्छा दू घाव घूम लो, घुमा घुमा तोर कैमरा ल घुमा, एती घुमा। हाँ, कैमरामैन फोकस करो कथे तइसने। अरे दाद रे, अब मस्त दिखिस होही, है नहीं यार, थोड़ा सा डांस भी हो जाही, थोड़ा सा पैरा का सकलई हो जाही, मजा आ जाही साले ला। बासी खाना हे, चटनी में बासी। आई, उसने नहीं कहा संगवारी, बटकी में बासी, चुटकी में नून। मैं गाना नहीं गात हूँ, देख ले सुन। वो कथों गा मैं तो अब लौठी कति डहान गए रे, लौठी ल छोड़ के नाचे ल धर ले हूँ। कोई बात नहीं साले लोग, एक लौठी मिलिस, मिलिस। अब बनही फेर थोकन पैरा सकेलथों नाचे के बाद। एक कन नाचहूँ, एक कन बिनहूँ, अउ पैरा सकेलहूँ, मजा आ जाही। ए देख कैसे दिखत हे, ओ कथों गा मैं तो मस्त हे नी। अब चलथन घर डहान, एक कनक पैरा सकेलेन, एक कनक भूख लागे, चाय पानी पी लेत, अइसे कहिके अब घर कोती चलथन। ए संगवारी हो, अतना प्लाट हमर हरय, घूम के देखात हों। कैसे हे हमर प्लाट, देखो बढ़िया हे कि नहीं, बताहू कमेंट बॉक्स में। वो टूरा मन साले मन वहाँ काय काय करत हे। चलो जय जोहार, जय छत्तीसगढ़, बने रहो वीडियो में।